मां तबाह थी वियो था, मां बर्बाद थी वियो। मूंखे कहिड़ी ख़बर आहे इहे थींदो? ओए मूंखे इहा ख़बर हुजे त मां हुनजो पाड़ो ई न छॾियां। अल्लाह साईं रहम कजां, अॼु अलाए छो वरी खीरे तॾो विछायो आहे। छा थियो? अल्लाह साईं रहम कजां। अदा छा थियो? खैर त आहे, घर में खैर आहे? ज़ुल्म थी वियो, मां सां वैल थी वियो। छा थियो? मां तबाह थी वियो, मां बर्बाद थी वियो। घर में त खैर आहे, अबे रे खैर आहे? अबे जो मसलो ई न आहे, अञा ॿियो मसलो आहे। वरी छा थियो? अदा कुझु ॿुधाए त सही। अदा मां सां ज़ुल्म थी वियो। मां जीअं ई मां मोबाइल खोले, जीअं मां नेट खोली, ईअं ई मां फोटो ॾिठो। कांजो फोटो ॾिठी? अदा मुंहिंजो जानी न हो, मुंहिंजो महबूब हुयो, फैज़ा अली जेका सिंगर आहे, फनकार आहे। अच्छा, मुंहिंजो जानी, मुंहिंजो दोस्त शादी करे ॿिए सां वई। ख़र्च मुंहिंजो करे शादी ॿिए सां छो? इन्ही का तॾो विछायो थी? हा, तुंहिंजो महबूब ॿिए सां शादी करे त ख़बर पएव न। हिन दिलि खां पुछा कर जेका सूर आहिनि। अड़े चरिया, हुनजी शादी कोन्हे थी। इहा पहिरों पैसा शादी हुयसि, जॾहिं तोसां राब्तो ई न हुयसि, हुनखां तलाक थी अथसि, कॾहिं जो जान छॾाई अथई। उहा त तुंहिंजे इंतज़ार में वेठी आहे। हरू भरू तॾो विधो थी, ख़ुदा जी मार बयोड़ो पाड़ो परेशान कयो थी। मां चवां अलाह ख़ैर करे छा थी वियो, मुंहिंजो साह ई कढी छॾियो हुई। इहे माना पुराणा फोटू अथसि। बाक़ी न त तोखे कंहिं चयो त फैज़ा जी शादी थी आहे? चेली भनी हे जेको पुराणो जेको अॻलो घोटु तुंहिंजी को तलाक वरितई, पोइ मां सां दोस्ती रखे। हा न, हरू भरू मुंहिंजी चेल भनी छॾे पोइ यहाँ से मां जे लाइ छा थियो रे? पोइ फेसबुक ते जो लिखनि पिया त वरी शादी थी वई। ये सोशल मीडिया वारा खामखा ख़बर थी पाण खे मिड़े अफ़रा तफ़री कढ हूंदा आहिनि। मिड़े माण्हू जी हूंदा। अलाह जी का मार पई, तव्हां वरी उन ग़रीब जो फोटू खणी वरी लिखी छॾियो आहे त हुनजी शादी थी वई। हरू भरू असांजी दिलि ॾुकाए छॾियो, आज़ारे छॾियो, चट उन भाॻो। मां त चवां थो मुंहिंजो जानी मूंसां धोखो न कंदो। फैज़ा अली सिर्फ़ु मोची आहे, मोची ॿिए जी न थींदी। अदा खीरा ॻाल्हि ॿुध। हाणे मातम छॾी कूड़ा फोटून उथी त फैज़ा अली जी ख़ुशी में झुमिर खेॾूं, डांसा खेॾूं। बिल्कुलु ईअं ई थींदो। जे पाड़े वारनि खे मुतमिन कयूं त असां ख़ुशियूं कयूं पिया, असां कॾहिं मातम कयो? हा, बाक़ाइदा इहे मुजरा जी हो।